बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम। सऊदी अरब की अब तक की आम खबरों के साथ मैं हूं आमिर शहजाद। अगर आप भी सऊदी अरब के हालात वाक़यात से बाखबर रहना चाहते हैं तो वीडियो को पूरा देखिएगा। बढ़ते हैं खबरों की जानिब और शामिल करते हैं आज की पहली खबर। वर्क परमिट फीस सहमाही बुनियाद पर जमा कराई जा सकती है। वजारत इफरादी कुव्वत। सऊदी वजारत इफरादी कुव्वत और समाजी बहबूद ने कहा है कि वर्क परमिट फीस सहमाही बुनियाद पर जमा कराई जा सकती है, कानूनन उसकी इजाज़त है। याद रहे कि फ़ी कारकुन 100 रियाल वर्क परमिट फीस के तौर पर अदा किए जाते हैं। अखबार 24 के मुताबिक वजारत इफरादी कुव्वत ने कहा है कि मुकाबिल माली से मुस्तस्ना ज़ुमरों में आने वाले हर गैर मुल्की कारकुन की 100 रियाल वर्क परमिट फीस किस्तों में जमा करने का मौका दिया जाएगा। वजारत इफरादी को तो समाजी बहबूद इससे पहले मुकाबिल माली किस्तवार अदा करने के जवाब जारी कर चुकी है। वजारत वर्क परमिट के इजरा और तजदीद से मुंसलिक कामों की फीस किस्तवार अदा करने के कवायद भी बयान कर चुकी है। वजारत इफरादी कोत का कहना है कि हर किस्त कम अज कम 3 माह पर मुश्तमिल होना जरूरी है। इससे कम मुद्दत के लिए फीस जमा करने की इजाजत नहीं होगी। इस पाबंदी से घरेलू कारकुनान और वो तमाम मुलाजिम मुस्तस्ना होंगे जो उनके जुमरों में आते हैं। इकामा कवानीन और दीगर खिलाफ वर्जियों पर सजाओं के 10,424 फैसले। महकमा पासपोर्ट ने पिछले 1 माह के दौरान इकामा, मुलाजमत और सरहदी अमन कवानीन की खिलाफ वर्जी करने वाले सऊदी शहरियों और मुकीम गैर मुल्कियों के खिलाफ सजाओं के 10,424 फैसले सादिर किए हैं, जो कैद, जुर्माने और बेदखली पर मुश्तमिल थे। अक्काज़ अखबार के मुताबिक महकमा पासपोर्ट ने कारोबारी इदारों के मालकान, सऊदी शहरियों और मुकीम गैर मुल्कियों से फिर कहा है कि वो इकामा, मुलाजमत और सरहदी अमन कवानीन की खिलाफ वर्जी करने वाले किसी भी तारिक वतन को ट्रांसपोर्ट की सहूलत, मुलाजमत और रिहाइश फराहम करें और नापनागाह का इंतजाम करें। बयान में कहा गया है कि किसी भी शक्ल में रोजगार, रिहाइश या ट्रांसपोर्ट की कोई सहूलत न दी जाए। महकमा पासपोर्ट ने सऊदियों और मुकीम गैर मुल्कियों से अपील की है कि वो मक्का मुकरमा और रियाज रीजनों में 911 और मुमलिकत के दीगर तमाम इलाकों में 999 पर राब्ता करके इकामा, मुलाजमत और सरहदी अमन कवानीन की खिलाफ वर्जी करने वालों की रिपोर्ट और इस हवाले से कवानीन की अमलदारी को यकीनी बनाने में ताउन करें। लेबर मार्केट में खिलाफ वर्जियों पर जुर्मानों का नया चार्ट जारी। वजीर इफरादी को तो समाजी बहबूद इंजीनियर अहमद अल रजी ने लेबर मार्केट में रोनमा होने वाली मुसलसल तब्दीलियों को मद्देनजर रखते हुए नई खिलाफ वर्जियों का चार्ट जारी कर दिया है। खिलाफ वर्जियों से निपटने के लिए जुर्माने भी मुकर्रर किए गए हैं। अखबार 24 के मुताबिक वजारत इफरादी कुव्वत ने तवज्जो दिलाई है कि सऊदी लेबर मार्केट के मंजरनामे के जायजे के बाद 1442 हिजरी के आखिर में नई हिकमत अमली जारी की गई थी। ये ऐवान सनत और तिजारत के साथ यकजेती पैदा करके तैयार की गई थी। वजीर इफरादी को तो समाजी बहबूद ने नई खिलाफ वर्जियों का जो चार्ट जारी किया है वो लेबर मार्केट की इस्लाह में मुआवन साबित होगा। इस हवाले से नए जवाबित और कवायद तय किए गए हैं। तिजारती इदारों पर जुर्मानों का फैसला इस इदारे के हुजम और खिलाफ वर्जी के असरात को मद्देनजर रखकर किया गया है। जितना बड़ा इदारा होगा और जिस दर्जे की खिलाफ वर्जी होगी इसी लिहाज से जुर्माना भी होगा। वजारत इफरादी को तो समाजी बहबूद ने मुलाजमीन की तादाद को मद्देनजर रखकर इदारों को 3 जुमरों में तकसीम किया है। पहले जुमरे में ऐसे इदारों को रखा गया है जिनकी मुलाजमीन की तादाद 51 या इससे ज्यादा हो। दूसरे जुमरे में उन इदारों को शामिल किया गया है जिनके कारकुनान की तादाद 11 से 50 के दरमियान हो, और तीसरे जुमरे में 10 और इससे कम मुलाजमीन वाले इदारों को रखा गया है। वजारत इफरादी कुव्वत ने खिलाफ वर्जी की संगीनी का म्यार ये मुकर्रर किया है कि इससे लेबर मार्केट पर क्या असर पड़ेगा, मुलाजमीन के हुकूक किस हद तक मुतासिर होंगे, पुरकशिश मुलाजमत का माहौल किस हद तक मुतासिर होगा। वजारत मेहनत ने खिलाफ वर्जी के इंदराज पर आजिर को 60 रोज के अंदर अंदर फैसले को चैलेंज करने का इख्तियार भी दिया है। जिस रोज आजिर को खिलाफ वर्जी की रिपोर्ट होगी उस दिन से 60 रोज के अंदर अंदर उसे ऑनलाइन एतराज के इंदराज का इख्तियार हासिल होगा। वजारत
افرادی قوت نے نجی اداروں کو خلاف ورزیوں کے حوالے سے ضروری سہولیات بھی دی ہیں، جو یہ ہیں: خلاف ورزی کا اندراج پہلی بار کیا جا رہا ہو تو ایسی صورت میں جرمانے کی رقم 80% تک کم کر دی جائے گی۔ فی خلاف ورزی سعودی کو روزگار فراہم کرنے پر کسی بھی قسم کی خلاف ورزی کا تصفیہ کر دیا جائے گا اور جرمانے کی شرح 80% تک کم کر دی جائے گی۔ کاروبار کے پہلے سال کے دوران نئے اداروں اور نئے کاروباریوں کی خلاف ورزی ریکارڈ پر آنے کی صورت میں انہیں آگے ایسا نہ کرنے کی تنبیہ کر کے چھوڑ دیا جائے گا۔ ایک شخص نے دریافت کیا ہے کہ سعودی عرب آنے کے لیے دبئی میں قیام کے دوران اقامہ کی مدت ختم ہو گئی ہے، کیا مملکت آیا جا سکتا ہے؟ اس پر جوازات کا کہنا تھا کہ امیگریشن قانون کے مطابق لازمی ہے کہ مملکت آنے والے کا ویزا کارآمد ہو۔ ایکسپائر ویزے کے ذریعے مملکت میں داخل ہونے کی اجازت نہیں ہوتی۔ خیال رہے کہ سعودی حکام نے کورونا کی وجہ سے عارضی سفری پابندی والے ممالک کے شہریوں کی سہولت کے لیے 31 جنوری 2022 تک اقاموں اور خروج عہدہ کی مدت میں توسیع کے احکامات جاری کیے ہوئے ہیں۔ اس ضمن میں اقاموں اور خروج عہدہ کی مدت میں مرحلہ وار توسیع پر عمل جاری ہے۔ ایسے افراد جن کے اقامے تاحال تجدید نہیں ہوئے اور ان کا فوری طور پر مملکت پہنچنا ضروری ہے، ان کے لیے اختیاری تجدید کی سہولت بھی موجود ہے، تاہم اس کے لیے مقررہ فیس ادا کرنا ہوگی۔ فیس کی ادائیگی کے بعد اقاموں اور خروج عہدہ کی مدت میں توسیع کرائی جا سکتی ہے۔ ابشر کے اکاؤنٹ کے حوالے سے ایک شخص نے دریافت کیا ہے کہ موبائل سم جو ابشر پر رجسٹر تھی وہ گم ہو گئی ہے، جس کی وجہ سے ابشر کے ون ٹائم پاسورڈ اور توکلنا تک رسائی نہیں ہو رہی، کیا کروں؟ سوال کے جواب میں جوازات کا کہنا تھا کہ ابشر کے فنی شعبے سے رجوع کریں، جس کا نمبر 9200204005 ہے۔ یہاں اپنی مشکل سے انہیں آگاہ کریں، وہ مسئلے کو حل کر دیں گے۔ واضح رہے کہ ابشر پر اکاؤنٹ بنانے کے لیے ضروری ہے کہ اپنے نام سے رجسٹر موبائل سم کا نمبر درج کیا جائے، جس کے بعد اکاؤنٹ بنتا ہے۔ موبائل نمبر کو رجسٹر کرانے کے بعد نمبر پر بھیجا جانے والا ون ٹائم پاسورڈ درج کرنے سے ہی ابشر اکاؤنٹ کھلے گا، اس لیے جب تک ون ٹائم پاسورڈ ابشر اکاؤنٹ میں درج نہ کیا جائے اکاؤنٹ نہیں کھلے گا۔ وزارت صحت کی ایپ توکلنا کے لیے بھی ضروری ہے کہ موبائل نمبر درج کیا جائے اور اس پر اکاؤنٹ بنایا جائے۔ غیر قانونی افراد کو منتقل کرنے والا سعودی گرفتار۔ اسیر ریجن کے پولیس ترجمان کا کہنا ہے کہ خمیس مشیط کمشنری میں غیر قانونی طور پر سرحد عبور کر کے آنے والے غیر ملکیوں کو نقل و حمل کی سہولت فراہم کرنے والے سعودی کو گرفتار کر لیا گیا ہے۔ سعودی خبر رساں ایجنسی SPA کے مطابق ملزم اپنی گاڑی میں 16 غیر ملکیوں کو دوسرے شہر لے جا رہا تھا، جو سرحدی قانون کی خلاف ورزی کرتے ہوئے مملکت میں داخل ہوئے تھے۔ گرفتار ہونے والے 16 غیر ملکیوں میں 14 یمنی جبکہ 2 اتھوپی باشندے شامل تھے۔ غیر قانونی طور پر مقیم افراد کو ڈیپوٹیشن سینٹر بھجوا دیا گیا ہے، جبکہ انہیں نقل و حمل کی سہولت فراہم کرنے والے سعودی کو گرفتار کر کے اس کے خلاف غیر قانونی افراد کو نقل و حمل کی سہولت فراہم کرنے کا مقدمہ درج کر لیا گیا ہے۔ اس ترجمان کا مزید کہنا تھا کہ قانون کے مطابق سرحدی قوانین کی خلاف ورزی کر کے مملکت آنے والوں کے ساتھ کسی بھی قسم کا تعاون کرنا قابل سزا جرم ہے۔ قانون کے مطابق ایسا کرنے پر 15 برس قید اور 10 لاکھ ریال تک کا جرمانہ کیا جائے گا۔ علاوہ ازیں غیر قانونی افراد کو منتقل کرنے کے لیے جو گاڑی استعمال کی جاتی ہے اسے بھی بحق کے سرکار ضبط کر لیا جاتا ہے، جبکہ غیر قانونی افراد کو پناہ دینے کے لیے انہیں جس مکان میں ٹھہرایا جاتا ہے اسے بھی ضبط کر لیا جاتا ہے۔ مشرقی ریجن میں شاہی معافی کے تحت 100 قیدیوں کی رہائی۔ سعودی عرب کے مشرقی ریجن میں محکمہ جیل خانہ جات نے شاہی معافی کے زمرے میں آنے والے 100 قیدیوں کو رہا کیا ہے۔ ایوان شاہی نے سلطانی حق کے قیدیوں کی رہائی کا حکم جاری کیا ہے۔ آئندہ 2 ہفتوں کے دوران مزید قیدی رہا کیے جائیں گے۔ دمام میں رہا کیے جانے والوں کا یہ پہلا گروپ ہے۔ الوطن اخبار کے مطابق رہائی پانے والے قیدیوں اور ان کے رشتہ داروں نے سعودی حکومت کا شکریہ ادا کیا ہے۔ شاہ سلمان بن عبدالعزیز ایسے قیدیوں کی رہائی کا حکم جاری کیے ہوئے ہیں جو سرکاری حق کے تحت جیلوں میں تھے۔ محکمہ جیل خانہ جات کے قائم مقام ڈائریکٹر جنرل نے بتایا ہے کہ وزیر داخلہ شہزادہ عبدالعزیز بن سعود نے شاہی معافی کے تحت قیدیوں کی رہائی کی کارروائی جلد از جلد نمٹانے کا حکم دیا ہے۔
ख्वाहिश है कि सऊदी अरब में फिल्म की शूटिंग करूं सलमान खान। बॉलीवुड स्टार सलमान खान ने सऊदी अरब में अपनी फिल्म की शूटिंग की ख्वाहिश का इजहार किया है। वो रियाज सीजन के प्रोग्राम में बॉलीवुड स्टार्स के पहले शो में शिरकत के लिए रियाज आए हुए हैं। अल अरबिया नेट के मुताबिक प्रेस कॉन्फ्रेंस में सलमान खान ने कहा है कि रियाज सीजन के प्रोग्राम और सऊदी अरब में नजर आने वाली तब्दीलियों पर पसंदीदगी का इजहार किया। सलमान खान का कहना था कि सऊदी अरब आने पर बेइंतहा खुशी है। मुमलिकत के मशरकी रीजन में भी बड़ी तब्दीलियां हो रही हैं। यहाँ जो कुछ देखा वो काबिले तारीफ है। उन्होंने कहा है कि सऊदी हंसते मुस्कुराते लोग हैं, उनके चेहरे पर बिखरी मुस्कुराहट से ज्यादा खूबसूरत बात क्या होगी। बॉलीवुड स्टार ने कहा है कि मुमलिकत में अपनी फिल्म की अक्सबंदी की ख्वाहिश है। ये फिल्मी कैरियर का अहम मोड़ साबित होगा। सऊदी अरब बिलाशुबा तहजीबों का संगम है। पिछले 24 घंटों में कोरोना के 48 नए केसेस, एक हलाकत। सऊदी अरब में कोरोना के केसेस मुसलसल कम हो रहे हैं। जुमा 10 दिसंबर को कोरोना के 50 से कम नए केसेस सामने आए हैं। जुमे को सरकारी खबर एजेंसी एसपीए ने वजारत सेहत की जानिब से जारी बयान के हवाले से बताया है कि गुज़श्ता 24 घंटों के दौरान कोरोना के 48 नए मरीज सामने आए, जबकि 61 अफराद सेहतयाब हुए हैं। वजारत सेहत के मुताबिक गुज़श्ता 24 घंटों के दौरान एक मरीज चल बसा, जिसके बाद मरने वालों की मजमूई तादाद बढ़कर 8,851 हो गई है। वजारत का कहना है कि मुमलिकत में फाल केसेस में से 29 मरीजों की हालत नाजुक है, जो इंतहाई निगहदाश्त के यूनिट्स में जेरे इलाज हैं। ये थी अब तक की आम खबरें। अब तमाम अहबाब के कीमती वक्त का बहुत शुक्रिया। अपने इर्द गिर्द के लोगों का बहुत सारा ख्याल रखिएगा। मुझे दीजिए इजाजत। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।